मदत करच हमारो भिकू पवार, बरेच काही लोक अब साठाती आवगेच। हमारो कार्य सम्राट, हमारो बाळू भिकू पवार, साउंड सिस्टम वाळो, ई खरोखर हमारो महाराज हमेन समजान को की साउंड सिस्टम, महाशिवरात्रीर दन खरोखर साउंड सिस्टम दिनो, इको बरोबर दिनो, स्टेज बरोबर दिनो। अन महाराज खुश वेगो। अन महाराज खुश वेगो। पुढच्या वर्षीरो नारळ देना कोना। ये निमित्तेती महाशिवरात्रीर दन आपणो कार्यक्रम किदे। हा। वो कार्यक्रमेर माई मराठा समाज आणि वोरे माई मिक्स आपणो बंजारा समाज असो कार्यक्रम होयो। जेको जे आपणे आपणे नसीबेरी वाते छ। हा। करम करे सो करे न कोई, जब जब करम आपणो आचो रच, हा। करम तेरी दासी, संत केगे, हा। करम जो मनक्यारो आचो रच, करम तेरा अच्छा होए तो किस्मत तेरी दासी। वाह, वाह। मन तेरा सच्चा होए तो घर में मथुरा काशी। आपण गोरमाटी समाजेर माई असो कार्यक्रम कोनी होयो, परंतु हमारे लोकेश चैतन्य बापूजीर आशीर्वादेती आपणे महाशिवरात्रीर दन अच्युत महाराज, जगप्रसिद्ध अच्युत महाराजेरो कीर्तन होयो। हो। और बादेर माई रायसिंग बापूरो प्रवचन। प्रवचन। आणि हमारो ज्योतिराम बापूरो ज्योतिराम महाराज, दिलीप महाराज, असे बरेच काही कार्यक्रम नियोजित किदे। हा, हा। वो निमित्तेती अब मै भी थोडा तमारे मुंडाग भजनेरो कार्यक्रम करियूं। जास्त वेळ काही बोलेवाळो छेनी। हा, हा। थोडा वेळेर माई समाप्त करूचू। बिलकुल। या देवी सर्वभूतेषु शांती रूपेण स्मृता, नमोस्तु नमोस्तु नमो नमो जगदंबा देवी। हा। हम काई कररे विया, हा। ए सारी तार आशीर्वादेती छ, साधु संतेर आशीर्वादेती। जना कुंभमेळार हम प्रचार किदे, कुंभमेळार माई हम प्रवेश किदे, चालो भा जावा करतानी, हा। मूळ वोरो, मूळ स्तंभ म्हणजे हमारो लोकेश चैतन्य बापूजी। हा। पत्रिका काढे, पत्रिका एवढी एवढी वेटे, साधु संतेन दिने, ओरो उगम व एरेकंती किदो, हमारो धडाडीरो, हमारो झिपाजी, हा। मेघा दादारो छोरा सुपुत्र, हव। दादा वेतो आपणे वस्तीर माई, असो सुपुत्र झिपान को, झिपा मग हाय नायनु छ, झिपा केला ठीक छ कला, करा तयारी। कुंभमेळान जाणो म्हणजे लोकुरो हिबाब कोनी वेतो तो। सुळे परे पोळीच महाराज, कुंभ म्हणजे। हा। लोक डरते ते, चमकते ते, कुंभमेळा म्हणजे कठीण छ वारी। चालो, देव तारी त्याला कोण मारी, दृढ भावेती एक नाम केशवा, दृढ नाम भावा, सतेर लेताणी, झेंडा लेताणी आपण पग मेले। लोक चमकरे परंतु हम कोनी चमके। 10 कोटी लोकुरो कुंभ र महाराज, काय कमी लोक? चालो, मन साथ दिने हमार वाघूजी, हमारो उत्तम जाधव, हमारो विठ्ठल चोंडीवाळो, ये सहकार्य किदे, हमार शेषाबाई, नीलाबाई, ये सुद्धा बरेच काही आपणेन सहकार्य किदे करताणी अब कुंभमेळार माई आणताणी दी भजनेरो आपण प्रोग्राम करा। आणि जे काही विये विषय तमार मुंडाक मांडतो रुचु म। हावा। गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः। हा, हा। वासुदेवं सुतं देवं कंस चाणूरमर्दनं। वा, वा। देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। कब गे कब चढे कब मिले कब मिलावे। कृपा हुई रघुनाथ की मिले तुम। लेखे प्रभु सदा कृष्ण सकन सको। धन धन से नाम पुकारो माता सरस्वती को। उद्योर दान का प्याला पिलाओ। बैठे मेरे सजन को। राम नाम का, राम नाम का प्याला पियो रे। ये बराबर के पब्लिक ना कुछ नहीं। भजन भजो, भजन भजो भगवानेरो। सेवा पीगो, सेवा पीगो, जेता पीगो। दास ईश्वर। ईश्वर सिंग दास, ईश्वर सिंग रसेन पीगो। लखन चले गो गात। सेवालालेर सगुणा मारे। भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। हवा। भजन पूजन ई कसे सारू छ? फक्त मनक्यार जीवनेर माई मनक्या वे सारू छ। हवा, हवा। अरे मनक्या तो सेच छा। हवा। पण जे मनक्यान कळेनी। कळेनी। कळच, पण वोन वळेनी। ओरे सारू ई भजन पूजन छ। साधू संत कसे सारू छ? साधू संत सुद्धा मनक्यान मनक्या बणाय सारू छ। हा। करतानी संत के मेले छ। अतरा हेठ? हा, हा। नर असूनी पशु झाले, तुका म्हणे वाया गेले। गेले, वाया गेले। अरे मनक्या जन्मच, मनक्या जन्मे सारू। हा, हा। मनक्यान कळी चाय देव, धर्म, ऋषी, मुनी, भजन, कीर्तन। बराबर। ई जेन कळच, हो। वो मनक्या छ। बराबर। न तर जाय दनी, बोलरेच कस भजन, काई जायर छ आपणेन, हा, हा। काई देखेर छ, काई सांभळेर छ। हा, रोजे रोज। अरे मनक्यार जीवन वरे सारू आय छ। हा, हा। तमेन जेना देव तयार कीदो, हो। तमार आत्मा तयार कीदो, तमार जीवन तयार कीदो, मारो नाम लीस, मार नाम भजीस करतानी तोन तयार कीदो। हा। आणि तू छोडतानी को नाम कररो छी, ई कनाई तोन जीत कोनी व। हो। करतानी मनुष्य होना मुश्किल है जगेर माई। मनक्या वेणो मुश्किल छ। हो। साधु कहाँ से होय? साधु होय तो साहेब होय, कर न करणे कोय। अरे मनक्या वेणो कठीण छ जगेर माई। तो साधु किमेती विया आपण। बराबर। साधु विया तो साहेब वेगो रे, तार कर्मेरी गती छ। कर्मेरी गती छ महाराज। ये पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी। प्राणी। मनक्यान जे जायेर छ तीर्थ क्षेत्र धाम करे सारू, फक्त मनक्यारे माई पाप आणि पुण्य दोई समान रच, हा। जना मनक्यारो जन्म वच। बराबर। पाप जास्त वेगो नरकवास भोगू लाग, पुण्य वेगो तो स्वर्गवास जाऊ लाग। भोगू लाग। करतानी मेरे मित्र, हा। पाप आणि पुण्य ई समान करे सारू आपणे तीर्थ यात्रा ई आपणे करणो जरूर छ, दान धर्म करणो जरूर छ। जरूर छ, भजन पूजन करणो जरूर छ। मनक्या पेक्षा सैतान जन्म होयो। हा। एकांदी पशुर माई चलो गो। हो। अरे पशु हाडक तो धासू लाग। हाव। एकांदी कतरी कतरारो जन्म मळगो, हाडक तो बाटी घाले तो खावच न धास जावच भन भन करतो। कळेनी। असे जन्म न मळी चाय करतानी पाप पुण्यरो ई संकट आपणे दूर करे सारू ई मनक्यारो जन्म छ। करतानी जगदंबा देवी, जगदंबा देवी, जगदंबा देवी आपणे गोरमाटीन मुंडाग लाई अन मुंडाग लानतानी समाजेन जागृत कीदी। यदा यदा ही धर्मसी गिलानी भारता, जना जना धर्मेरी हानी वच, जना भगवान प्रगट वच। साधु संत ऋषी मुनी आपणे समाजेर माई जन्म वच। हाव। आणि जन्म लेतानी ई आपणे मार्ग वतावच। पृथ्वी परेरो भूभार नष्ट करच। जना माता जगदंबा देवीन विनंती कीदे प्रभुजी, हा। ए देवी, हो। जगेरी चांदणी याडी यादारे मांगो रे। जगेरी चांदणी याडी। आपा विनंती कीदे प्रभु, ए माता जगदंबा देवी। हा। तू काई छी? तू चीज हमेन मालम छ ती कुण छी। हा। जगेरी चांदणी आडी अंधारे मा गोर। तू गोरमाटी सदारी कोनी याडी। हवा। तू बामणेन आंगली आई। हो। मराठान आंगली आई। हा। राजपूत लोकून आंगली आई। लियाई, लियाई। आणि या गोरमाटी तू अंधारेम रकाड मेली। हा, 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 हा। जना झापा आपा भक्त। जगेरी चांदणी याडी अंधारे मा गोर। झापा आपा कीदे सणगार। मेला गोरिया, मेला गोरिया, भराई सेवा किया रे। झापा आपा कीदे सणगार, मेला गोरिया, मेला गोरिया, भराई सेवा किया रे। झापा आपा भक्ती कीदे, झापा आपा संगार कीदे याडी। हो। ये गोरून तू अंधारा माईती वजाळेम ला। वजाळेम लाई याडी तू। करतानी मेरे भाइयो। हा। सेवालाल बापू जन्म लेतानी, हा, हा, अंधारे माईती आपणेन वजाळेम लायो। गोरवट राज लायो। अंधारे माईती वजाळेम लायो। जगदंबा देवी सोरगेर माई सीडी लगाई। हो, हो। आणि ब्रह्मा विष्णू सोबेत लेतानी कीदी, समजान की। की, की। ब्रह्मा। हो। महादेवा। बोलो। आपणेन कोई हालतेती पृथ्वी जायेर छ। आव। गोरमाटी बंजारा समाजेर प्रगती करेर छ। प्रगती करेर छ, मागास। जगदंबा देवी केना की। हो। महादेव समजान की। हो। जना महादेव अवतार लेतानी, ई सेवालाल प्रगट लेतानी, आपण जिंदगी मुंडाग लाये छ मेरे भाइयो। हो। ई सेवालालेर कर्तव्य छ। करतानी, ओरोज अंश करतानी, तोन मारो परनाम ईश्वर रे। तोन मारो परनाम रे। तोन मारो परनाम रे। तोन मारो परनाम रे। तोन मारो परनाम ईश्वर। तोन मारो परनाम रे। तोन मारो परनाम रे। तोन मारो परनाम रे। से छोड़ी आयो। से छोड़ी आयो, गुरु घर आयो। नारी नारी चमत्कार वतायो। भाई वाह, भाई वाह। जोत जगायो ईश्वर रे। तोन मारो परनाम रे। तोन मारो परनाम ईश्वर रे। तोन मारो परनाम रे। पेलो सेवालालेन लाई। हो, हो। सेवालालेन झोकाम हालातानी। हलाई, हलाई। झोकाम हालान परगट कीदी। कीदी। आणि ई सारी जगेर माई परगट लेतानी वरो अंश। हो, हो। रामरावजी बापूजी, हा। ईश्वर सिंग बापूजी, हाव। ये ओर अंशेती प्रगती कीदी। प्रगट हुए। सेवा दिनो जीवन ज्योति। हो, हो। रामराव दिनो लेलो विभूति। विभूति, विभूति। ईश्वर सिंग बापू दिनो करो भगती। करो भगती। करो भक्ति। वसंतराव नायक दिनो राजनीति। राजनीति। राजनीति कर नाई गोरमाटी मावड़ी भली शक्ति रे भिया। शक्ति आई शक्ति। रामराव महाराज काई दिनो? विभूति। विभूति दिनो। विभूति, विभूतिती पाक किदो। हाव। ईश्वर सिंग बापू भक्ति दिनो, भक्ति। ई जे मार्ग वतायो, ओहो। भक्तिरो मार्ग, तीर्थेरो मार्ग, ई जे मार्ग वतायो, ईश्वर सिंग बापूजी वतायो। आणि रामराव बापूजीरो मार्ग अलग। करतानी मारो एक पेलो भजन छे ईश्वर सिंग बापू बदल। आहा। तोन मारो परनाम ईश्वर। तोन मारो परनाम। तोन मारो परनाम ईश्वर। तोन मारो परनाम। से छोड़ी आयो। ईश्वर सिंग महाराज से छोड़न डगरी आयो। ओहो। ओरो अंत छेनी। छेनी, छेनी। नदीरो मूळ आणि संतेरो कूळ, ई कनाई आपणेन मळेवाळो छेनी। पूछणू बी कोनी महाराज। ईश्वरसिंग बापूर जर दिते आपण ओरो कूळ मूळ, तो आपणेन मळेवाळो छेनी। मळेनी, मळेनी। ते छोडी आयो, गुरु घर आयो, नाळी नाळी चमत्कार वतायो। वा भाई वा, भाई वा। ते मा ज्योत लगायो। ईश्वर देतो न मारो परनाम। वा भाई। मारो परनाम, ईश्वर देतो न मारो परनाम। सारी छोडी आयो, घरदार छोडी आयो। आणि चमत्कार वतातो गोरमाटीर माई फरो। मलक मलक फरो। जगेर माई चमत्कार वताय शिवाय नमस्कार छेनी। नमस्कार करेनी महाराज कोई। जना सेवालाल महाराज चिंगरारी चिंगरी किदो। हो। जेर पचायो। हो। झुरी राजारी नैया लगायो। जना सेवालाल महाराजेन विनंती करा। विनंती कराचा, ए बापू। न तो सेव्या करतानी कोई भुंगळे मनक्या ओन माररे ते, कोई चिडारे ते। टाळ रे बापू, टाळ। ओ नरसिंग दादा रोज जर सेवालाल हार जावाळ तो। हा, हा। कोई भजे कोनी वाळ। ओ चिंगऱ्यार चिंगरी जर न कर, तो ऊ नरसिंग दादा, ऊ माजो मुजाय नरसिंग दादा, जादूखोर दादा, मुंडे पर थुकन, सेवालालेर मुंडे पर थुकन डगऱ्या वातो। पण सेवालाल किदो परिचित। नरेरी छोरीक नरेरी नारी किदो। 60,000 कतरा? तीन तो छोरा दिनो। अन अब वस्तीर वस्ती बणायो। करतानी सेवालाल महाराजेन आपण नमस्कार कराचा। सेवा, तू संत छेनी, तू कोण छी? ईश्वर छी। तू ईश्वर छी। संत कच, संत येती घरा सगुणी कार, संत येती सगुण कार, जन म्हणती देव अवतार। देव अवतार। पापाचे उतरुणी भार, वसुधार आनंद होती। आनंद होती, आनंद। आनंदी आनंद। भार उतरेर बादेर माई धरती आनंद। ई समाज आनंद। हो। जना संत लोक आपणो काम करच, जना आनंदी आनंद वच करतानी। आंगतेर बानो, आंगतेर बानो, भगतेर बानो, छेनी रे ठिकाणो। भाई वा, भाई वा। अचानक तू तारा रे गोरे। मारो परनाम। ए भाया, ए ईश्वरसिंग बापू, तारो बानो कसो येतो? आंगतेर बानो, आंगतेर बानो, भगतेर बानो, छेनी ठिकाणो, अचानक पोरिया तारा। ईश्वरसिंग महाराज समाजेर माई आयो। ओर बानो देखो तो कसो भिया, लुंगी। लुंगी रे वरो लुंगी। कांगड़े घुंगड़ी। घुंगड़ी, घुंगड़ी। हातेम होका। हातेम होका मोटो। तमेन वाटो काई? हा, हा, कोनी वाटो। ई मनक्या संत विय करन? कोनी वाटो। पण मनक्या ओती थर धुजते ते। धुजते ते म्हणजे ओर बोलेम आवडी ताकद र। हो, हो। देश परदेश बदला नाको। पचा नाको, पचा नाको। समाजेर क्रांती किदो। क्रांती किदो। समाजे सारू त्याग किदो। हावा। असो ईश्वरसिंग बापूजी। हावा। तोन मारो परनाम। तोन मारो परनाम। तोन मारो परनाम। तोन मारो परनाम। ए जंगी झोले मा, जंगी झोले मा, वृंदावने मा। भाई वा, भाई वा। बासारी वजारो रे त्रिकुंडे मा। गोरूरी गाडी चलायो। ईश्वर दिसोन मारो परनाम। मारो परनाम। ईश्वर दिसोन मारो परनाम। जंगी, जंगी जना सेवा भाया को तो म कन आयो। हा। अब थाळी ओवडी बजाव रे। ए तो अन मारो परनाम ईश्वर दिसोन मारो परनाम। ए तो अन मारो परनाम ईश्वर दिसोन मारो परनाम। सेवा भाया को तो म आयूं। तमेन वलकाणी कोनी आयूं म। हा वा। जंगी झोलेर माई आयूं। हा। वृंदावने मा बासरी बजायूं। बजायूं, बजायूं। जना मन वो तो वळख लीधो रे सेवा भाया। वळखलो, वळखलो। जंगी झोले मा, जंगी झोले मा, वृंदावने मा। बोल। बासरी बजायो रे त्रिकुंडे मा। वा, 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 वा। हे गोरूरी गाडी चलायो। ईश्वर दिसोन मारो परनाम। दिसोन मारो परनाम। ईश्वर दिसोन मारो परनाम। ऊस वाकडा तिकडा मधी साखराचा खडा। साखरेचा खडा। ईश्वरसिंग बापूजी दिकाय नाचो कोनी तो काळो सांबळो मनक्या र। ठेंगणार थोडासा बारीकसो मनक्या र मात्र चाटी आंगळी हलाय तो हानो मुद्दलो। एक नाद करेर छे का? बेटाओ जरा असो सराप देऊनी। वेलेर वेले प कोई पाणी घालेवाळो कोनी मळे का वेलेर वेले प। असो टिंगल करियो तो, टिंगल करियो तो। नाद कुळा। हा, नाद कुळा। गुरुजी रंगे रंगेरी तारी गाडी। गुरुजी रंगे रंगेरी तारी गाडी। गुरुजी रंगे रंगेरी तारी गाडी। रंगे रंगेरी तारी गाडी। गुरुजी रंगे रंगेरी तारी गाडी। गाडी। ए गुरुजी रंगे रंगेरी तारी गाडी। गुरुजी रंगे रंगेरी तारी गाडी। गुरुजी रंगे रंगेरी तारी गाडी। लेला गुरु लेला खोळे मा घाल मेला। लेला गुरु लेला खोळे मा घाल मेला। लेला गुरु लेला खोळे मा घाल मेला। गुरु लेला खोळे मा घाल मेला। गुरुजी खाने खाने मा तारो वास। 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 लेला गुरु लेला ताने मा घाल मेला। लेला गुरु लेला ताने मा घाल मेला। लेला गुरु लेला ताने मा घाल मेला। अरे पिल्लू। लेला गुरु लेला ताने मा घाल मेला। गुरुजी धीमा धीमा तारो वास। हा। ए गुरुजी धीमा धीमा तारो वास। गुरुजी धीमा धीमा तारो वास। आहा। गुरुजी धीमा धीमा तारो वास। लेला गुरु लेला खोळे मा घाल मेला। वा, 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 वा। लेला गुरु लेला खोळे मा घाल मेला। लेला गुरु लेला खोळे मा घाल मेला। लेला गुरु लेला खोळे मा घाल मेला। ईश्वरसिंग बापूजी सेवालाल महाराजे रूपेर माई रूप छ बेन चलो गो। हव। ओरच बरोबर तपस्वी रामराव महाराज ई सुद्धा ओरच तपस्वी वेन चलो गो। वेन चले गो, ब्रह्मचारी वेन चले गो, निरंकारी वेन चले गो। रामराव महाराज सरीको मनख्या ए जगेर माई आपण गोरमाटी समाजेर माई कोनी मळेवाळो। कोनी मळेवाळो। जे जीवे सारू बाळन चलोगो, जीवे सारू मरन चलोगो, ब्रह्म वेन चलोगो, लीन वेन चलोगो। पूर्ण आत्मत्याग करनाको। फक्त गोरू सारू, फक्त समाजे सारू। गोरू सारू। संत केरे सारू रच? समाजे सारू। समाजे सारू। संत कसे ओळखावे खरे खुरे संत? हा, हा। ते अंगी जाणती भगवंत। जे जाणती भगवंत। सगुणाच्या अंगी निर्गुणाचा भास, चालतो वास चौकडे। चौकडे। जना ई बॅटरी रच, बॅटरी। हा, हा। बॅटरी ऊपर जर हात लागो करेंटेन आपणेन, करेंटेन हात लागो तो चिटक जावाचा। चिटक जावाचा आपण। असो संतेरो रूप रच। रूप रच। हमारो जिपा के लागो। हो। रामरावजी बापूजी, मारो पोतो जे हुयो छ क लागो, रामराव बापूजीर आशीर्वाद छ। हो। जवळपास चार पाच गामेर माई हम डॉक्टरेन वताये। हो। की पेटेर माई छोरी छ कला, छोरी। छोरी के दिने डॉक्टर। जिपा पवार के लागो। बरोबर छ, खरो। बापू कन लेगो, रामराव बापू कन, बेटा कला फिकीर मत कर, तारो छोरा वे जाय। छोरा वच, ई लेजो लिंबू नारळ। विश्वास रकाडो। हा। प्रसूती वेगी बाई तो छोरा जन्मो। छोरा हुयो। ई चमत्कार रामराव बापूरो छ। हाव। करतानी डॉक्टर फेल वेगो। बापू रामराव धर्म जगायो। हा। बापू रामराव धर्म जगायो। जगायो बापू रे, बापू रामराव। बोल रे। बापू रामराव धर्म जगायो, जगायो बापू रे, बापू रामराव। आहा। दबे, दबे, दबे। बापू रे, बापू रामराव। बापू रामराव। बापू रामराव धर्म जगायो। जगायो बापू रे, बापू रामराव। बापू रामराव धर्म जगायो, जगायो। बापू रे, बापू रामराव। धर्मरक्षा अवतार घेसी आपुल्या पाळसी भक्तजना। भक्तजना, भक्तजना। आव। ये धर्मे सारू, ये गोरमाटी सारू राजकारणे सुद्धा भाग लिदो। लिदो, लिदो, लिदो। मोदीन भेटो, इंदिरा गांधीन भेटो। इंदिरा गांधीन पोहरादेवी मलायो। समाजे सारू। ई रामराव बापूजीर आशीर्वाद छ। आव। आज आपणो धर्म दिल्ली दरबारात चलोगो छ। दिल्ली दरबारेमा। ई केरो आशीर्वाद छ? सेवालाल बापू आणि रामराव बापूरो। रामराव बापूरो। जर दिल्लीरो बादशाह येता आवच। आव। आणि धर्मेन जगावच। ओरो आशीर्वाद। चावच रे मेरे भाइयो। हा, हा। बापू रामराव धर्म जगायो। जगायो बापू रे, बापू रामराव। बोल। बापू रामराव धर्म जगायो, जगायो बापू रे, बापू रामराव। अहो, गोरा पिढीरो, गोरा पिढीरो गुरु वेतो रामराव रे। गोरा पिढीरो गुरु वेतो रामराव रे, गोरा पिढीरो गुरु वेतो रामराव रे। ए भाई। जगदंबा परा दिदी लार, लार बापू रे, बापू। बापू रामराव धर्म जगायो, जगायो। बापू रे, बापू रामराव। गोरा पिढीरो। गोरा पिढीरो गुरु रामराव रे। गोरा पिढीरो गुरु रामराव रे, गोरा पिढीरो बापू रामराव रे। गोर, गोर, गोर पीठ। पोरार एक पीठ छ आपणो। गोर पीठ, गोर धर्म। जसं भारतेर माई चार पीठ छ प्या, चार धाम छ। हा, हा। चार धाम। द्वारका धाम, रामेश्वर धाम, जगन्नाथपुरी धाम आणि केदारनाथ आणि बद्रीनाथ धाम। बद्रीनाथ धाम। हे चार धाम। चार पीठ छ। हावा। तुळजापुरेर एक पीठ। हावा। वैष्णो देवीरो पीठ। हावा। रेणुका मातारो पीठ। पीठ। वसो पीठ एक पोहरागडेर माई। पोहरा देवी एक पीठ छ। बापू छ रे मेरे भाइयो। करतानी हमारो मित्र झिपा दादारो छोरा। मेघा दादारो छोरा। मेघा दादारो छोरा। झिपा मेघा पवार। झिपा मेघा पवार। धडाडीरो कार्यकर्ता। आणि ओरच बरोबर ओर युवाई। युवाई। धर्मा काका। हाव। मार ससरो। हमारो सोमला दादारो सुपुत्र। हा, हा, हा। ये दोई युवाई येताणी। अन मोन्यार बाप। 101 रुपया म्हणजे 201 रुपया आपणेन भेट दिने छ। दिने, दिने। धन्यवाद सर। रामराव बापू उंदुर जय जयकार करिये। हाव। रामराव बापू उंदुर जगायो, जगायो बापू रे। आहा। जगायो बापू रे, बापू रामराव। शरीर चेतायो रे। आहा। शरीर चेतायो दगा दगा अंगारे दीरा। शरीर चेतायो दगा दगा अंगारे दीरा। शरीर, शरीर, हा, शरीर। शरीर केती चेतायो? धग धग अंगारेती। अंगारेती। वा। बाळो ढणढण। कुण कच अंगारेती बाळो रामराव महाराज? अरे बळगो, पूर्ण देह झिजायो शरीर। संसार त्याग किदो। त्याग करनाको। ब्रह्मचारी त्याग किदो। होय। त्याग करतानी अंगार। अंगार, अंगार ओर जीवेर माई अंगार छ। अन्नेर त्याग किदो। शरीर चेतायो बापू। शरीर चेतायो दगा दगा अंगारेती। शरीर चेतायो दगा दगा अंगारेती। ए भाई, बोल। चैतन्य शक्ति करंडेरी। हाँ। चैतन्य शक्ति करंडेरी। ए डेरी बापू रे, बापू राम, बापू राम राम। ए 22 प्रांते मारे। शरीर चेतायो धग धग अंगारेती। धग धग चेतानाको। चैतन्य शक्ती तयार वेगी। चैतन्य शक्ती जागृत वेगी। चैतन्य शक्ती जसं करंटेम तयार वे जावच। हा। असो रामराव बापूरे शरीरेम करंट शक्ती वेगी। वेगो। शक्ती तयार वेगी। हा। मनक्या चैतन्य शक्ती जर तयार वेगी, मुंडे माईती जे बोलच, वो वाते वच। ज्योत निकळच ज्योत। आवडी चैतन्य शक्ती तयार वेगी। हाव। बापू रामराव बापू जत जत समाजेम बोलतो तो वाते पूर्ण जगदंबा देवी ओर करती ती। हाव। करतानी सेवालाल बापूरो अवतार। ए 22 प्रांते मारे। अहो। 22 प्रांते मारे तांडा गोरूरा रे। तांडा गोरूरा रे। ए भाई, सुखे दुखेरी लेतो तो खबरा, खबरा बापू रे, बापू राम राम। हवरे, हवरे, हवरे। जगायो, जगायो बापू रे, बापू राम राम। संत वेन चलेगे समाजेरे माई। हव, हव। सेवालाल महाराज चलो आपणे आंग। सेवालाल महाराज तो जागृती करन चलेगो। सेवालालेर फक्त आपणेन शक्ती हा, हा। और भक्ती, हव। एर नामेती आपण जगरे छा। जगरे, जगरे। आपणे मुंडागेती महान संत वेन चलेगे। चलेगे। नजरे मुंडागेर वात छ करतानी। हव। हमारो दीपा चव्हाण। हव। ढोलकी वाजक, हा, नंगारा वाजक, अब डपडी डपली वाले तू डपली बजा। अरे शांती। डपडी। ववडी महाराज महिला मंडळ बहुनी वेनी काय पास? 51 रुपया भेट दिमायच। हा। धन्यवाद छ। महिला मंडळ साम फरू काय तसे जात आहे। महिला मंडळ। जसे खिशेम हात घालो। आणा तो बेला। डायरी लग। एवढी पिवची हाडरी कोणी, हा? धर्म चांगुना न केला। गोविंद रामा राठोड, हमारे भावजी सामुती, हमारे भजनेन 11 रुपया पारितोषिक, धन्यवाद। लावणी बाई, लावणी। ए बाई, लावणी। लाव, लाव, लाव। ए, याडी, तू लावणी। बाळा, लाव रे। बाळा, लाव। तमार नाम लाव रे, भारतीय। ए, बाळा, उठ। हॅलो। 50, 50 ला। हमार सुगीत वेजात आहे। काय? सनातन गर्व। हा, हा। एक मोदीरो आणि योगीरो हो। नारा छ, नारा। नारा, नारा। संदेश। संदेश। सनातन धर्मेर बाते। हा, कौसाबाई शिवराम राठोड इंदूर सामुत 11 रुपया, वसेच कमलबाई वसंत राठोड इंदूर सामुत सुद्धा 11 रुपया पारितोषिक। जल्दी जल्दी लाव नी बाई, पिवशी हलाव नी, पाकिट काढो नी। धन्यवाद, धन्यवाद। मोदी आणि योगीरो एक संदेश छ। हा। सनातनचा गर्व, हा। महाकुंभाचा पर्व। महाकुंभाचा पर्व, सनातनाचा गर्व। सनातन म्हणजे परंपरा कंती जे गोरमाटी समाजेर माई, हा, हा। जे गर्व छ। झापा चलोगो, हापा चलोगो, लाखा लुणा चलोगो, लखा बंजारा चलोगो, सुरवीर। ए धर्मे सारू मरण चलेगे। मरण चलेगे। पण ये मुसलमानेरो धर्म कोनी स्वीकारे। कोनी स्वीकारे, गोरमाटीरो धर्म अंग बढाय। लखा बंजारा कन लाखो गावडीर बळदर व्यापार। हाव। ओती ये मुसलमान युद्ध किदे, मोगल युद्ध किदे। हो। ओन युद्धेन समर्थ होयो। समर्थ हुयो, छाती दिनो। धर्म कोनी स्वीकारो, मुसलमान धर्म कोनी स्वीकारो। हाव। जो आपणे समाजेन केमेले छो, सनातनचा गर्व न महाकुंभाचा पर्व। पर्व। 144 वर्षेर बादेर माई। 144 वर्षेर माई ई महाकुंभ मळोच। हाव। जेर जेर नसीबेर माई छ जकोण मळगो। 12 वर्षेर माई तो कुंभ आवच, कुंभ। अनेक लोकुन को चालो भा, चालो भा, चालो भा। दी मिनाती प्रचार र मारो। हा, हा। महाकुंभेन चालो करन। दिपार, दिपार विचार र। हा। आयरो परंतु वरो तबेत साथ कोनी देरी ती। हे हमार बाळून को काय करायची पिसान? हा। हमार बाळून को चाल करन लष्करेन को, लष्करेन हमार शिपाई फोन किदो। कोनी हमार नसीबेम छेनी महाराज, वो नसीबही लागत है। करतानी एक कुंभे बद्दल भजन बोलू छू। बोल, बोल। गाऊ मारे गोविंदेरो गाना रे गोपाळा, ना देरो सावळा रे। गाऊ मारे गोविंदेरो गाना रे गोपाळा, ना देरो सावळा रे। गाऊ मारे गोविंदेरो गाना रे गोपाळा, ना देरो सावळा रे। गाऊ मारे गोविंदेरो गाना रे गोपाळा, ना देरो सावळा रे। महाकुंभेरी लगाओ बाजी रे दयाळू। हो। जीवने मनोबत बाजी रे। महाकुंभेरी लगाओ बाजी रे दयाळू। जीवने मनोबत बाजी रे। महाकुंभेरी लगाओ बाजी। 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 बाजी म्हणजे? बाजी म्हणजे शर्यत। शर्त। आहा। पट। बाजी म्हणजे? शर्यत। अरे मरगे तो मरगे, पण आपण कुंभ मेळेन जायचं। जीते रोज। हमारो लालू नायक, हा, हा। केदिन भेन का पेली झटकेनस। हाव। ऊ त्याग वेगो। त्याग वेगो, त्याग। लोक जीवेन बचे जास्त कतो। हा, हा। पिसा सेरे कन र। र, र। पण जीवेन बचे। भगदड मचगी महाराज। अरे जीव। एक युद्धे मरणू। पब्लिक रे खूब। शास्त्र कच, एक युद्धे मरेरो। ना तो एकांदी तीर्थे प मरणो। ये दी वातेम जर मरे, तोर जीवन अमर छ। अमर। करतानी। कुंभेरी लगाओ बाजीराजा। कुंभेरी लगाओ बाजी रे दया। जीवनेर नोबत। हा। नोबत म्हणजे काई छ? नोबत म्हणजे ई जसो नगारा वाजरो छ। तारे लार छे पाप रे पाप। हावा। अबे ताणी तू बदनाम वेतो, बदनाम। काई कळत न कळत कीदो वीस। अरे जोरसिंग। हा। चोरी करतो तो। हावा। दारू पीतो तो। खोटो बोलतो तो। डाका मारतो तो। हावा। वाल्या कोळीर नाई पाप करन ताणी झोला भर लिदो। जना वाल्या कोळीर उद्धार वेगो। हो। रामेर जागा राम राम भजे लागो और उद्धार वेगो। हावा। वाल्यारो वाल्मिक वेगो। वाल्मिक वेगो उरफाटे नामेती। जीवनेर माई नोबत छ नोबत। नोबत कच। नोबत। नोबत म्हणजे वाजा। अबे ताणी बदनाम वेतो तू, बदनाम छेनी। हा। बाजी रे दयाळो जीवनेरी नोबत बाजी रे। बाजी रे दयाळो जीवनेरी नोबत बाजी रे। हा, हा। बोल, बोल। बोल, बोल। गंगा यमुना सरस्वती। आहा, हा। करो या स्नान आई स्वर्गेती। हवा, हवा, हवा। धोती, धोती, धोती लाजी रे सयाळा। आहा। अरे नाशिवंत देह जाणार सकळ। जाणार सकळ, आयुष्य खातो ई काळ। नाशिवंत छ। येन कत धोयेर छ आपल्यान? हो। अरे ऋषी, मुनी, साधू, संत, जपी, तपी। ए जगेर माई दी मोटी छ, तीच छ, दी चालरो छ जग। झिपा। जगेर माई दी शक्ती दी मोटी वाते प चालरो छ जग। दी वाते प। एक तो शास्त्र, हो। दुसरो विज्ञान। दुसरो विज्ञान। शास्त्र कु चालरो? अरे सूर्य नारायण जे लिकळच, हा। ई शास्त्र आधारे प लिकळच। डुबच शास्त्र आधारे प। हवा। रात पड शास्त्र आधारे प। आमुष्या पौर्णिमा शास्त्र आधारे प। हवा, हवा। सूर्य नारायण, चंद्र नारायण गर पड शास्त्र आधारे। शास्त्र आधारे प। खोटो छ काई? खोटो छेनी। पण महाकुंभेरो प्रयोग काळ ई ऋषी मुनी तयार किदे। ई शाश्वत छ, शाश्वत। 12 वर्षे मा एकदा महाकुंभ आवच। कुंभ आवच, खाली कुंभ। 12 गुणले 12 जर किदे, तो 144 वर्ष। हा। 144 वर्षेर माई महाकुंभ आवच। महाकुंभ। महाकुंभेर माई, स्वर्गेर माई, स्वर्गेर माई देव स्नान करच। करच, करच। अन मृत लोकेर माई मानव स्नान करच। हाव। करतानी येन कच महाकुंभ। महाकुंभ। गंगा यमुना सरस्वती। आहा। करो स्नान आई स्वर्गेती। बोल भाई बोल। धोती, धोती। ये तो आहा। बाजी रे। धोती, धोती, ये सोने लाजी रे पया। गंगा यमुना सरस्वती करो स्नान आई स्वर्गेती। आहा। ये मानवे सारू स्वर्गेती आई। स्वर्गेती आईच, वो तो संगम हुयो तो संगम। अन तिन्ही जो संगम हुयो। ओहो। तिन्ही माईती एक लाजेन लगी। एक लाजेन लगी लागी। सरस्वती। वा। लाजेन लगी। आहा। केती? महादेवेती। महादेवेती। गंगा, यमुना, सरस्वती। सरस्वतीरो संगम छ। उगम वेगो तिन्हीरो। तिन्हीरो उगम वेगो। तो संगम वच। आव। तो गंगा यमुनारो संगम वच। आहा। गंगा सिंधु सरस्वती च यमुना, असे नंदीर संगम छ। करतानी संत केमेलेच, धोती धोती त्वन लाजी रे दयाळो। लागा साधू बडे अघोरी. वा भाई वा, भाई वा. अग्नी अखाडा चमत्कारी. हवा, हवा, हवा. छेनी तन धन सेवा. महापुजारी लागा बाजी. नागा साधू, नागा साधू अघोरी. हवा, हवा. अग्नी आखाडा चमत्कारी. खरोखर. छेनी संतान सेवाजी रे दयाळू. वा भाई. जीवनेरी नोबत वाजी रे. छेनी संतान दोई वाजी रे दयाळू. जीवनेरी नोबत वाजी रे. संतान छेनी. संतान छेनी, वांज रे. नागा साधूनी संतान छेनी. हा, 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 हा. नागा साध्वीन संतान छेनी. छेनी, छेनी. दोई वांजी. वांजी रे वांजी. बालबच्चा छेनी. बालबच्चा छेनी. उंदून कशेर कदर आय छ? जीवनेर त्याग करनाके. आंघोळी आय का तो केरी कदर छेनी. छेनी, छेनी. ओवडती नागा साधून एवडती ये नागरिक. आहा. जना दोईरो संगम वेगो. ओ. जना वत भुमुकार वेगो. भुभुकार वेगो. करतानी भिया ये नागा साधूती डरते रेणू लागच. हव. नागा नागिनी साधनती डरते रेणू लागच. हा, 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 हा. मन नागा साधू एकना माई बलारो, तम देख रे. वत मन हाक मार रे. या, आता आओ इधर. मन कोई तरी के, हा, हा. सरपंच, सरपंच ओडी जो मत कलागो, झोपडीम कसेन जारो. हा, हा. कोई तरी के मन म जारो तो. अब इंदून वाटो की काय करच अन काय नको. केतु आहे नी. हा, हा. जना भिया, हम स्नान कर लिदे, लष्कर. हा. स्नान कर लिदे. कर लिदे. 5, 5:30, 6 टेमेन स्नान कर लिदे. हा, हा. अन भार पडगे अंताणी बेसगे. हा. तो हमेन अगणी आकडान जायर. जायर. तो आवडा अंधारी अंधारो वेगो. हो. काई दिखाई नी. हा, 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 हा. अब काई करा, काई न. अंधकार वेगो. जीवन काई मरच, हो. क जावच. कोई केला हमारो दम कुंडाय लगो. हा, हा. कोई केला काई करिया बापू, बेसगे आयनो, हा. बाळू, बेसगे, बेजाव. चालो, भगवानेरी इच्छा जो छ, इच्छा छ, जसो जो विये, 1 तास भरो अंधारी हुई, 1 तास भरो. हा. 1 तास भरो अंधारी हुई, जना थोडा प्रकाश पडो, जना भार निकले. हा. वेता, वेता, असो ई, हा. माकू ब्यारे लगाओ, बाजी रे दयाळू, जीवनेरी नोबत वाजी. माकू ब्यारे लगाओ, बाजी रे दयाळू, जीवनेरी नोबत वाजी रे. हा, हा. सांभळो, सांभळो. बोल, बोल. प्रयागराजे मा संगम तिनीरो. आहा, हा. प्रयागराजेर माई, आहा. जेन प्रयागराज कतो. प्रयागराज कतो ना. प्रयागराज. ओय. गंगा, यमुना, सरस्वती तिनीरो संगम छ. संगम छ, संगम. ओन शास्त्र प्रयागराज कछ. आहा. ओन कछ. प्रयागराज. ओन कछ. प्रयागराजे मा संगम तिनीरो. बोल भाई, बोल भाई. पाप रोवरो पुण्य हासरो. वा, वा, वा. जग माई डाका वाजी रे दयाळू, जीवनेरी नोबत वाजी रे. ले, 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 वाजी रे दयाळू, जीवनेरी नोबत वाजी रे. प्रयागराजेरो संगम तिनीरो. तिनीरो, तिनीरो. पाप रोवरो पुण्य वत हासरो. हवा, हवा. पाप रोय लगो. पुण्य हसे. आपणे हमारे शरीरे मायरो जो पाप येतो तमारे हमारे. कमी येगो. रोय लगो रे. रे. अब कत जाऊं रे? हा, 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 हा. काई करूं? काई करूं? रोय लगो खळखळ. खळ रोय लागो. लष्कर, हाव. म तो छोडर ये नंदीर माई जारो छूं. हाव रे, हाव. कोण कच? पाप. पाप कच. अन ओमायर पुण्य हसेल लगो. पुण्य कच. हसेल लगो, मारा कोई छेनी. हा, हा. करतानी जगे माई डंका वाजो रे दया. जीवनेरी नोबत वाजी रे. ले, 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 ले. वाजी रे दयाळू, जीवनेरी नोबत वाजी रे. पाप, पाप, पाप रोय लगो जना ऋषी कच. वाघू महाराज, ऋषी नेन बेसगे, ऋषी केला गंगान, माता, हा. ई आवडा जे पाप छ क लागो। हव। ई पाप लेन तू कत जायची? कत जायची गंगा माता तू? सहन वच काई? अब ई कत धोईची, अब ई हम तो तार माई धरा नाके, अब तू कत वेरायची? गंगा कच। प्रभु, म ई पाप क लागो पूर्ण म समुद्रेम ले जान छोडू छु। समुद्रेमा। म मुक्त वे जाऊं छु। म मुक्त वे जाऊं छु समुद्रे कन। पाप कत छोडू छु? समुद्रेमा। समुद्रेर माई। हव। अन म मुक्त वे जाऊं छु। हव। पछे ऋषि गडबड गडबड करतानी समुद्रे कन गे। हा, हा। ए पिताजी, ए बापूजी, हमेन तोन एक वात विचारेर छ। पूछ। काई छ क लागो? पूछ बापू। ई नर्मदा तारे कन आवरी, गंगा तारे कन आवरी, यमुना तारे कन आवरी, गोदावरी तारे कन आवरी, सारी समुद्रेम आवरी। नंदी तारे कन आरी। अन लाखो लोक तारेर माई आंगोळी करच। आणि ई नंदी जकोण पाप लातानी तारे माई छोडरी छ। ठलारी छ। तू आवडा पाप जिरावरी छी क लागो, कत जिरावरी छी? तू कत घालेची? समुद्रेन कच। हव। जना समुद्र कच, ए भिया। सांभळ। तमार वात बरोबर छ। आहा। पण म क लागो जना उष्णता तयार छ, उष्णता। ओमा क लागो बादल तयार करू छु म, बादल। हा, उंदाळेर माई। उंदाळेर माई। तडकेर माई। बादल तयार करू छु। हा। अन बादल क लागो पृथ्वी लेतानी छोडच। ऊपर छोडू छु ऊपर। उ पाप पृथ्वी लान छोडच। आहा। माता पृथ्वी, याडी पृथ्वी, आहा। से जिरावच। से जिरावच रे, से जिरावच। बाल बच्चान जिराव। हांगळो मुतळो जिराव। बाल बच्चा हांग दिनो कतो। जिराल। मारच काई? मारेनी। रोयो कतो समजालच। समजालच। पाप पृथ्वीर ऊपर माई चलो गो। आहा। जना पाणी पडच। हव। जना पृथ्वीन कच, याडी, हो, तू काई करेची पापेन? म बेटा, जना जना क लागो पृथ्वी उगम वच। हव। कोई जार वच, कोई गहूं वच, कोई लिंबू वच, कोई झाड वच, कोई आंबा वच। अन वोरे रूपेर माई क लागो पाप आवच। हो। अन जे पापी लोक छ क लागो, ओन खावच। ओन वो खावच। हा। देखो, कत पाप गो? आपणे कनच। जे पापी लोकूर हातेर माई पाप जावच। हो। अन पुण्य लोकूरे कन क लागो पुण्य जावच। पुण्य जावच। ई मारो हिसाब छ। असो जगेर माई इतिहास छ। करतानी ए जगेर माई इतिहासेर माई चालरो छ। हव। शास्त्रेर माई चालरो छ। हव, विज्ञानेर माई चालरो छ। आये देश देशे, आये देश देशेती साधू आये। हा। अन, अन। आये पाकेरू वडा चले जाया बामणिया। हो, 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 हो। आये देश देशेती साधू आये, ए जटावाळा, ए दाढीवाळा, डूब डूब डुबकी लगाए, ए जटावाळा, ए दाढीवाळा, डूब डूब डुबकी लगाए। आये देश देशेती साधू आये। ये साधूवाळा, ये जटावाळा, ये डूबा डूबा डुबकी लगाए, ये जटावाळा। ओ कुंभमेळान एक कोनी। हा। देशीती आये, परदेशीती आये। अमेरिकेती आये, रशियाती आये। देश देशेती आये। पाकिस्तानेती आये, श्रीलंकाती आये। सगळे माईर साधू आये। फ्रान्सेती आये। आणि बांगलादेशेती आये। बांगलादेशेती आये काई? जत जत हिंदू लोक छ, हा, वोत वो देशेती आये। प्रयागराजेन आये। हो। आये। देशो देशेती साधू आये। आये, आये। ए जटावाळा। बोल, भाई। ए गाड़ी वाला। वाह भाई। डुबा डुबा डुबकी लगाए। देश परदेशेती साधु संत ऋषी मुनी, राजा प्रजा, मोदी सरीक मनक्या। अरे जगे माईती आये, जगे माईती। राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, ई सुद्धा आंघोळी किदे रे भिया। शिवाय उंदून तो बामेरो डर, उंदून तो नक्षलवादीरो डर।